जय जोहार सांगी मन, आदिवासी सांगी यूट्यूब चैनल में राउर मन के स्वागत करत। आरएसएस, राष्ट्रीय स्वयं सेवक दल, ब्राह्मण मन के एक संगठन जे 100 साल से चलते आवत है। 1925 में दुर्गा पूजा के समय में आरएसएस के गठन करल जाए रहे। आरएसएस के गठन कर रहे गोलवलकर नाम के एक जन ब्राह्मण और वो ब्राह्मण के असली उद्देश्य रहे कि भारत में ब्राह्मण मन करके वर्चस्व हमेशा बचल रहोगा, ब्राह्मण मन हमेशा भारत के उच्च स्थान में रहोगा, ब्राह्मण मन हमेशा हर जाति समुदाय से ऊपर रहोगा और भारत के दूसरा जाति मन, चाहे वो बनिया हो, क्षत्रिय हो, आदिवासी, दलित या ओबीसी, हर कोई उमन के गुलाम रहो। यह सोच विचार करके गोलवलकर आरएसएस के गठन कर रहे। वो चाहत रहे कि ब्राह्मण मन हमेशा भारत के शासनकर्ता बनो, ब्राह्मण मन के द्वारा पूरा देश चलो और बाकी दूसरा मन सब कोई उमन के गुलाम बन के रहो। आज के वीडियो में हमरे आरएसएस के बारे में जांच करब और कैसन आरएसएस और ब्राह्मण मन हमार आदिवासी मन के ठैक के वोट लेवात है, से बात के चर्चा करब। आरएसएस के गठन गोलवलकर 1925 में कर रहे और एखन 2025 के जुलाई महीना और कुछ महीना बाद में ये आरएसएस संगठन के 100 बछर पूरा हुई और ये 100 बछर पूरा होए के समय में आरएसएस चाहेला कि भारत एक ब्राह्मण राष्ट्र बनो, हिंदू राष्ट्र बनो, जे मनुस्मृति से चलित रहे। उमन चाहे ना कि मनुस्मृति ही ब्राह्मण मन के सबसे बड़का संविधान है कि और उकर हिसाब से पूरा देश के आदमी मन के चले के है और वह सोच के आरएसएस और बीजेपी में मिल के ब्राह्मण मन चाहे ना कि समान नागरिक संहिता लागू करो और वो समान नागरिक संहिता में केवल हिंदू धर्म के संविधान मनुस्मृति है चले लगी और सिकर लगिन उमन 100 साल से तैयारी करते आवत है और गिलक 10-11 साल में बीजेपी सरकार के आरएसएस बैठालक, प्रधानमंत्री मोदी के बनालक, ताकि मोदी के अंडर में पूरा देश के हिंदू राष्ट्र बना सके और वो काम के मोदी भली भांति कर रहा। आज मोदी पूरा देश के ओबीसी मन के, दलित मन के हिंदू बनाए दिलक और हिंदू खतरे में है कह के वो पूरा देश के ओबीसी और दलित मन के पुनर्गठन करलक, हिंदू में लाइन दिलक। ई बात अलग है कि आदिवासी मन के मोदी के ई आह्वान पूरा नहीं करलक, कहे कि आदिवासी मन के अपन धर्म है सरना धर्म और सेके उमन छोड़े के नहीं चाहेला। हाँ, आरएसएस और बीजेपी आदिवासी मन के भी बहुत कोई के लोभाए के हिंदू बना दे और उमन पूरा आदिवासी मन के हिंदू बनाए कर काम करते आवत है और ई काम के उमन आरएसएस के द्वारा ठकाए के करत है। कैसन आरएसएस और बीजेपी उमन के ठक के ई काम के करवाते से क्या हमरे धीरे धीरे जाने पाओ। आरएसएस के कई शाखा है, बीजेपी उकर में से पॉलिटिकल शाखा है। राजनीतिक लाभालाभ लेवे के लगे RSS BJP party के बनाए और ये बीजेपी पार्टी आज पूरा जोर शोर से आदमी मन के। भारत के मूल निवासी मन के, आदिवासी हो, दलित हो, चाहे ओबीसी हो, उमन के ठका थे, कहा थे कि हमरे सब कोई हिंदू ही की। असलियत में ओबीसी मन, चाहे दलित मन, चाहे आदिवासी मन हिंदू ना लगे और जे हिंदू धर्म के बात आरएसएस कहेला, वो असलियत में ब्राह्मण मन के धर्म है, ब्राह्मण मन के नीति नियम है। ब्राह्मण मन अपन लगिन के बना है और उमन पूरा देश के आदिवासी, दलित और ओबीसी मन के गुलाम बनाए के लगिन ई नियम मन के बना है। लेकिन हमर आदिवासी मन ई बात के नहीं जाने, ओबीसी मन ई बात के नहीं जाने, दलित मन नहीं जाने और से लगिन उमन ब्राह्मण मन के ई काम के आरएसएस द्वारा जे करल जाते, गोटा गांव गांव में जाए के उमन प्रचार करत हैं, से के सुन के हिंदू धर्म मानत है। और एक बात है कि असम भारत में 2000 साल से ओबीसी और दलित मन लगातार ब्राह्मण मन के गुलाम बन के आए और ई गुलामी जब ब्रिटिश मन आए और भारत में अपन राज बना लें, तब खत्म हो। ब्रिटिश मन के आवे के साथ साथ में ब्राह्मण मन के अपन जे दबदबा रहे, सके अंग्रेज मन खत्म कर दे रहे और वह ब्रिटिश मन के राहित के चलते ही भारत में आज संविधान बनल गया और उस संविधान के अनुसार से आज देश 75 साल तक चलते आए। लेकिन ब्राह्मण मन ई संविधान से चले वाला देश के, भारत के बदली करके मनुस्मृति से चलाए के कोशिश करते आवत है और उकरे काम लगातार मोदी सरकार करते आवत है। जैसे ने मोदी सरकार दिल्ली में, सेंटर में सरकार बनालक, उसने बहुत कुछ हिंदू धर्म के प्रति नियम मन बनालक, जाते हर कोई हिंदू हो जा जब और से लगिन हमरे देखिला राम मंदिर बनालक। राम मंदिर बनाए के पूरा देश के हिंदू बनाए के एक चेष्टा होलक। वह लेके दूसरा दूसरा मंदिर मन में ब्राह्मण मन के रखलक। ई मंदिर मन में ब्राह्मण मन है पुजारी है, कहे उ मन के हिसाब से कहे, उमन के भगवान मन ब्राह्मण बनाए के नहीं भेजे। असल में उमन ब्राह्मण अपने लगिन के कहें, लेकिन हमरे के आदिवासी, दलित और ओबीसी मन के गुलाम बनाए के लगिन, उमन के नीचे रखे के लगिन ये ब्राह्मण कार्य कराते हैं और बताते हैं कि ये शास्त्र में लिखल है। शास्त्र में कोई भगवान लिख के नहीं दे है। शास्त्र उमन अपने बना है ताकि हमरे के उमन गुलाम बना सकते। ये बात के हमार आदिवासी मन, हमार दलित भाई मन, चाहे ओबीसी भाई मन नहीं बुझे और नहीं बुझे कर कारण से उमन अपन जे पुरना रीति रिवाज रहे, अपन जे पुरना धर्म रहे, से के छोड़ दिले और हिंदू धर्म में। आदिवासी मन विशेष करके जहाँ अपन अपन धर्म है, उमन हिंदू ना लगे, लेकिन फिर भी बहुत कोई आरएसएस के जाल में फंस के, बीजेपी के जाल में फंस के हिंदू हुआ और यह लगिन आज गोटा देश में बीजेपी के राज चलाते। काहे कि आदमी मन सोचेला कि बीजेपी हमार लगिन काम करे, लेकिन बीजेपी असलियत में ब्राह्मण मन के लगिन काम करते, हमार आदिवासी, दलित और ओबीसी मन लगिन नहीं। आदिवासी मन से बगरा धर्म अंधा है ओबीसी और दलित मन। उमन जानते हुए भी, उमन के ऊपर कितना अत्याचार चलाते तो भी दलित मन हिंदू धर्म के मानते हैं। ओबीसी मन उमन भी जाने सकते हैं कि ब्राह्मण मन ये बात ठकात है, फिर भी उमन हिंदू धर्म के मानते हैं और बीजेपी के सपोर्ट कराते हैं। असम में हमारे आदिवासी मन के बीच में भी आरएसएस के कैडर मना है, प्रचारक मना है। बगान बगान में ओबीसी जे मन, जैसे कुर्मी मन, तेली मन, ग्वाला मन और दूसर दूसरा ओबीसी मन, हमार आदिवासी मन के ठैक ठैक के बीजेपी में वोट देवे के लागिन कहे। उमन कहे ना जे अगर बीजेपी के नहीं जिताब। तो हिंदू धर्म खत्म हो जाए, लेकिन असलियत में ब्राह्मण मन उमन के ठैक के कहत हैं जे हिंदू धर्म नहीं रही होले ब्राह्मण मन नहीं रह सकते। ब्राह्मण मन के वर्चस्व बीजेपी से हुआ थे और से लगिन उमन ई बात के ठैक ठैक के हमार ओबीसी मन के, चाहे दलित मन के, चाहे आदिवासी मन के भी ठैक के प्रचार बनाते हैं आरएसएस के और उकर जरिए से बीजेपी के वोट देवाते हैं ताकि ब्राह्मण राष्ट्र बनो। हमार आदिवासी मन के बगान में जाए जाए के बुझात हैं कि आरएसएस के प्रचारण में आदिवासी मन के कहत हैं कि हमरे सब कोई बीजेपी के वोट देवे चाहिए ताकि हमार देश बचल रहे, बीजेपी जीते सकी, हिंदू धर्म बचल रहे। लेकिन असलियत में हमार आदिवासी धर्म के यह आरएसएस मन खत्म करे के ये प्लान बना है। हमार भाषा जे हमरे कहिला बतियाला से भाषा के भी खत्म करे के ई मन के सोच और हमार धर्म सरना धर्म के भी खत्म करे के सोच ई मन के रहे। हमार नीति नियम, परंपरागत रीति रिवाज के भी खत्म करे के सोच, हमार जमीन मन के लूटे के सोच, ये सब कुछ मिलल है। और आज असम में अगर हमार आदिवासी मन अपन आदिवासी पार्टी के नहीं दबाए तो हमार आदिवासी मन के भविष्य कभी भी अच्छा नहीं हुई। हमरे के देखे का है कि आज हमारे आसाम में आदिवासी पार्टी है बनल जाए जय भारत पार्टी। इके छोड़ के अगर यदि हमरे बीजेपी के वोट देवा चाहे कांग्रेस के वोट देवा तो हमरे खुद अपन पैर में कुल्हाड़ी मारे के लिखे और हमरे खुद एक दिन गुलाम बन जाओ। ई बात के हमरे के जाने के है, सोचे के है और इकर आगे की बगरा देरी नहीं, तब तक ले हमरे अपन पार्टी के जिताए के, अपन आदिवासी पार्टी के जिताए के सरकार बनाए के चाहिए, चाहे ऐसा काम करे के चाहिए जेकर से हमार धर्म बचल रहे, हमार रीति रिवाज बचल रहे, हमार भाषा बचल रहे। हमरे जानीला मोदी सरकार हमरे के एसटी देवे के बात कर रहे हैं, लेकिन वह मोदी सरकार एसटी नहीं दिलक और उ मन कभी नहीं देवाए। हमरे के खुद अपन हाथ से एसटी लेवे का है, हमरे खुद अपन पार्टी के जरिए से एसटी लेवे का है, माटी के म्यादी करे का है। हमार आदिवासी नाम के जे परिचय है से लेवे का है और हमार छवा पुता मन लगे नौकरी मन लगे का है। अगर हमरे बीजेपी के वोट देवा तो हमरे कोनो नहीं पाओ, ना नौकरी पाओ, ना एसटी पाओ, ना माटी मियादी पाओ और ना कोनो दूसरा सुविधा। बागान के जे वेतन माना है से भी हमरे नहीं पाओ। से लेकिन हमरे सब कोई जाने का है, जान के हमरे के अपन पार्टी के वोट दो, बीजेपी के नहीं, कांग्रेस के नहीं, ना ही दूसरा टीएमसी चाहे आप पार्टी के। आशा करो राउर मन ई बात के समझ सकला और आगे चल के हमार आदिवासी पार्टी के जिताए के लगी कोशिश करना ताकि हमरे एसटी पाए सकब, वेतन अच्छा पाए सकब, माटी मियादी हो सकी और हमार ना छऊ पुता मन अच्छा अच्छा नौकरी करे सकब। पहले जोहार।